हेलो नमस्कार। आज एकदमै इम्पोर्टेन्ट लेसनबाट मैले इतिहास सम्बन्धी मिनिङ ल्याएको छु। हजुरहरूले केही नबुझेको कमेन्ट गर्न सक्नुहुनेछ। ल अब सो ढिला नगरी अब हाम्रो आजको मिनिङतर्फ लागौँ। सुफेन स्पेन रेन्ची। सुफेन भनेको स्पेन रेन्ची। फुल्था पुवाल पार्नु। फुल्था भनेको पुवाल पार्नु। छारुदा काट्नु। छारुदा काट्नु। थुदुरिदा हिर्काउनु ठोक्नु। थुदुरिदा हिर्काउनु ठोक्नु। छुइदा फुल्दा कस्नु खोल्नु। छुइदा फुल्दा कस्नु खोल्नु। मोत नासा मोत किला पेचकिला। मोत नासा मोत किला पेचकिला। फुलथु नाथु बोल्ट नट। फुल्थु नाथु बोल्ट नट। थुगुना सुदान औजार वा साधन। थुगुना सुदान औजार वा साधन। थुगुना सुदान औजार वा साधन। फ्याक भित्ता पर्खाल। फ्याक भित्ता पर्खाल। खुम्याङ खुम्याङ उल्थुल्दा पुवाल पार्नु। खुम्याङ उल्थुल्दा पुवाल पार्नु। छन्गी छलदान्गी विद्युतीय काट्ने मेसिन। छनगी छलदान्गी विद्युतीय काट्ने मेसिन। खुबाङ भर्खरै तत्काल। खुबाङ भर्खरै तत्काल। मोललो केद्वारा कसले। मोल्लो केद्वारा कसले। छलसा फलामको तार। छल्सा फलामको तार। छल्सा फलामको तार। छनसन केबल तार। छनसन केबल तार। छङसन केबल तार। खङजाङ निम कम्पनीको म्यानेजर। खमजाङ निम कम्पनीको म्यानेजर। इल्चिक छिटै सबेरै चाँडै। इल्चिक छिटो सबेरै चाँडै। इल्चिक छिटो सबेरै चाँडै। खरेज कारोबार केन्द्र। खरेज कारोबार केन्द्र। सेङ्गाक फोदा। सेङ्गाक फोदा सोची भन्दा। सेङ्गाक फोदा सोची भन्दा। सेङ्गोक फोदा सोची भन्दा। सरो थुर्याओन नयाँ ल्याएको। सरो थुर्याओन नयाँ ल्याएको। थुरा ओदा किनेर ल्याउनु। थोरा ओदा किनेर ल्याउनु। मुन्जे अप्ससयो समस्या छैन नि छैन। मुन्जे अप्ससयो समस्या छैन। छने सुदान खत फोदा पहिले प्रयोग गरेको भन्दा। छने सुदन खत फोदा पहिले प्रयोग गर्यो भन्दा। वालसिन एकदमै अति नै साँच्चै। वालसिन एकदमै अति नै साँच्चै नै। सरो नयाँ। सरो नयाँ। सिलल्याक योग्यता क्षमता। सिल्याक योग्यता क्षमता। फुदुरप्दा नरम हुनु। फुदुरप्दा नरम हुनु। फुदुरप्दा नरम हुनु। ख्वान छान्नु मेन ठिकै छ भने सम्भव छ भन्ने सकिन्छ भन्ने। युङजङ हादा बोल्डिङ गर्नु। योजङ हादा बोल्डिङ गर्नु। योजङ हादा बोल्डिङ गर्नु। खाछ्यादा छुदा लगेर दिनु। लगेर दिनु। आका फुदा अघिदेखि। आका फुदा अघिदेखि। आका फुदा अघिदेखि। ओललुन तत्कालै भर्खरै चाँडै। ओललुन तत्कालै भर्खरै चाँडै। सेछोओप खिगे उत्पादनमूलकको क्षेत्रको मेसिन। सेछोअप खिगे उत्पादनमूलकको क्षेत्रको मेसिन। छनगी छलदान्गी विद्युतीय काट्ने मेसिन।